मोहब्बत जो सफर मुश्किल न तो समझो न मुंह समझो, अड़ाए वेठा सू बई दिल न तो समझो न मुंह समझो। अस्सलाम वालेकुम दोस्तों, गुलाम हुसैन मुश्ताक सचारवी जो बेहतरीन गजल ताजे नजर। मोहब्बत जो सफर मुश्किल न तो समझो न मुंह समझो, अड़ाए वेठा सू बई दिल न तो समझो न मुंह समझो। हिते जे पेर पातो सो नथो निकरी सगे सुहिणा, ही दिल आहे या मंज़िल न तो समझो न मुंह समझो। अवां जो हुस्न मुंहिंजो इश्क आहिनि बहर बेपाया, बिनी जो नाहे को साहिल न तो समझो न मुंह समझो। न का तलवार हथ में हुई न को तीर तरकश मां, कया एक घूर कई घायल न तो समझो न मुंह समझो। उड़ा इश्क तो फहम वो फरासत अकुल वारन जी, हिते आकिल ब जण जाहिल न तो समझो न मुंह समझो। इदालत इश्क जी में फैसला हर वक्त एक तरफा, कजे फरियाद किथ दाखिल न तो समझो न मुंह समझो। न मैं खानू न मैं कश नहीं मौजूद मैं आहे, रही मदहोश थी महफिल न तो समझो न मुंह समझो। हजारन में अचन था मुरकंदा मुश्ताक मक्तल दे, मगर मकतूल या कातिल न तो समझो न मुंह समझो। मोहब्बत जो सफर मुश्किल न तो समझो न मुंह समझो, अड़ाए वेठा सू बई दिल न तो समझो न मुंह समझो।